बाळा, खोटी आवगीच वेळा रे। हा। खोटी आवगीच वेळा रे भाया, धाटो आजो आई वाळा रे। हा, जना जगेम भमिया मागो। सेवा भाया, तोन मलारेचा गरजेच। हा। पेना बाप जर कती निकळो तो दोई हात दी बालबच्चा पकडताणी। हा, हा। आंग चालते ते। हा। चालते ते? चालते। हा। आवड व्यक्ती की कना आव, कना आव। बाप कती चलगो तो वाट देखते ते। वाट देखत। चले? देखत, आज भी देख रे। हा? आज भी देख रे। हा, आज भी देख रे बा। हा। आज बापूर देख रे। हा। पण आज कैक जाग देखेन मळच की मनक्यान कतरान पकडन ले जायेन टाइम छ। कतरान हांगारे मुतारे। हा? कतरान हांगारे मुतारे ले जा रे लोक। चल टोनी। हाँ, चल टोनी हांग के आएंगे। चल घाबरो। क्या करके आएंगे? हांग के आएंगे। मनक्या। सेवा भाया, जे पितळेर साकळ गावडीर गळेम नाक म्हणलो तो ऊ पितळेर साकळ आज कतरार गळेम। कतरार गळेम चली। चली? खरं। कतरार गळेम चली। जत्री व्यवस्था सेवा भाया वो गौमातार करतो तो। हा, हा। आज मनक्या ऊ कररो कोनी। कररो कोनी। वो गावडीम ताकत र, वो गोबरेम ताकत र, वो गोमूत्रेम ताकत र। आज भी रामदेव बाबा प्रत्येक औषधी बनावत, पण औषधीम गोमूत्रेर प्रमाण जास्तीत जास्त रकाडत। हा। रकाडत? हाव नी। हा। वो गावडीर गोबरेती जुनी डोकरी जागा लिपती ती। वो गोबरेती लिपी जागे पर या बालबच्चा सोते तो गोबरेरो स्पर्श दिलेन रेतो तो बीमारी कोनी वेती। किती गोबरे? हा। खरं? हा, ती गोबरे सोता बाप। ती ताकद छ वोर में। सोता सवार। हा? सोता सवार या पोटात ले हिंडा सवार। एक पोटा वटाले रो, हिंडू कर। गावडीर केरे छा, हम भेसीर। गावडीर बाबा, भेसीर का ते? अतरी ताकद वोर माई र। वो दूध देरी। हा, हा। एक केरडा जर देना किन जर समजा पटे परे निकळगो। हा महाराज, लाखेर ऊंच ओर भाव। ओर किंमत? लाखेर ऊंच। दूध। हा, दूध मोडरो, परबाती पीलं, दनभर फ्रेश रह। दही। दही। दही पीलं, थंडका थंडी देखन पडर। घी। घी आपणे नसीबीम छ। आपण जांभळ पिऊन टमाटर सोवा। सेवा भाया, तू वेगळो करन गो, आज थोडा वेगळो। विचित्र वेगळो। आज मनक्या गावडी कोण लेरो? हा, गावडी पोसरेत कोण मारा? कतरार व्यवस्था। 25,000 कतरा। ओर नाम झाबरा। गावडीर किंमत? गावडीर किंमत 5,000 रुपया। कतरार किंमत? 25,000। फायदा देखो दोई जण। फायदा देखो। एक गावडी जर लेल देन उजर एक केरडा देना कितो। हा, महाराज, दी तीन साडे 25,000 केरडा वे जाव। वरकंती दूध, जामण सारी वरकंती। सारी ओके। एवढी कतरा। कतरा काही देरोस तमे। येर खर्चो देखो। कतरा खर्चो। ओन हांगोळीर साबण। ओन हांगोळीर साबण, संतूर जमरो कोनी महाराज। संतूर जमरो कोनी, ओन पेरस जाव। कोणसो? पेरस साबण, वरती परती दिखावत मनक्या। हाव ने साबण तरी। शॅम्पू। इथं संतूर वापरतो रे, आणि बेसीरो रे। काय वापरतो हिंडरो। Own towel. Own towel महाराज गदगद करेवाळो। कोणचं? गदगद करेवाळो। म्हणजे जर मन लेरी दुकानात तो कोरेन जान काही पेरो कोणता टावेल दे? गदगद करणारा टावेल द्या। बरोबर लागतो नरमोगा टावेल। व्यवस्था तो रात्री भडा। खूप व्यवस्था। ओन शॅम्पूचं स्पेशल कतरा? स्पेशल शॅम्पूच own clinic plus कोनी चालरो महाराज। Head and shoulder. धन्य तार। हा। अच्छा रे, head and shoulder. गाडी कती निकळी तो seat? Seat special तर गाडीना। हो, कतरा लारे सीट। ओन खायन परबाती डबल रोटी। हा। सांज डबल रोटी। आणि दोपेर ओन बोटी। व्यवस्थाच। व्यवस्था टकाटक। व्यवस्था टकाटक। छ। पण कतराई लाकरो येतो। गावडीने दूध कोनी दे। काही करू? हा? गावडीने दूध कोनी दिलो। गावडीने दूध कोनी दिलो महाराज, आपण गाडी पलटो टाक करन मुतत। कतरा नाही, कतरा केरो। हा। हे आई वाळा, भीमारो बाळा, कोठी आवगीच वेळा रे, कोठी आवगीच वेळा रे भाया, आटो आटो आई वाळा रे, कोठी आवगीच वेळा रे भाया, आटो आटो आई वाळा रे। भगवान वेळ खोट। आज बिगडेर माध्यम घणे। माध्यम ज्यादा वेगे। खूप ज्यादा। हा, बिगडेर माध्यम ज्यादा। घणे ज्यादा वेगे। सेती जास्त प्रकार जर बिगडेर काम विये, कारण विये नी। हा महाराज, ई मोबाईल। ई मोबाईल। ई मोबाईल अतरा घोळ घालणं तर कठीण। हा। जतरा मोठो मोबाईल, वतरा मोठो वेंडो। अरे मोबाईल कसं? आता लोक ओप्पो तारो। गोकनाको, गोकनाको ई महाराज। इतकी मोठो वेंडो छ। 45,000 मोबाईल छ महाराज। आपण तो 15-15 वाळा था। महाराज बी समजा आपण बी शिल्लक जसे। महाराज अतरा वेंडो छी। किती मोठो वेंडो। सेती ज्यादा बिगडेर साधन। खरं बा, मोबाईल। हा। आतो बी छो। म्हणक्याना आज सदरेर जे माध्यम छ घणे कमी सदारे, पण बिगाडेर ज्यादा। घणे जास्त। जतो गतिरोधक। गतिरोधक ज्यादा। गतिरोधक जास्त। घणे। चले। घणे। हा, अब बारक्यासे बालबच्चा कन मोबाईल दे तो तोन काहीच करेर काम छे, तार लॉक बी खोललो, ओमे गेम कोणसी डाउनलोड करेर, वही करलो, काही करलो तू। काही करलो। येरमाई एक प्रकारे पूर्णपणे भरायला आणि सेती मोठो माध्यम। ई मोबाईल। येरो असर काही निसत बाळू पण अध्यापक छे। कोनी? તમારા વાત પણ કરીને जनरल વાત છે ને. કઈ લગન લીધી છે? येरो असर निसत येनेप छेनी। छेनी महाराज, आजकाल बुढे लोक कन बी अँड्रॉइड मोबाईल। हा। તમારા छत पण मन मालम छे, पण हमार समोर डोकरी डोकरा कन छ। अँड्रॉइड जोडून काही नाही तरी। येर दादा। आंगळी फेरल्या। येर दादा, येर काकान कला मन एक मोबाईल लागा आचोसो। हा। लिया है वो। 40 एक हजार मोबाईल ला। आयो महाराज। हिंदी गाना, मराठी गाना, गवळण, गजल सारी भरन दिया। सब ओके। अब ओर दादान एकच काम, एक गावडी, एक देशी, एक केलटी आणि एक लवारी। अब केलटी मन लवारी में काही फरक वाटत नाही। एकच होतं। एकच। ले जा रो रोडर कटक चला रो। हा। येर दादा चरा रो, कानेर में कॉड घालवेलो। अन वो झिंजर बोच करा ओर आडेती एकलोच कुदरो। एकलोच। हम भजनेती घर जारे मको ना, म तार दादा खेतेम छ पण कोका वेगो मको रे। कला मको कोबा एकलोच कुदरोत मको। चालेल देखत तो आप काई। हम धाटे के तो कानेर माई वो नाक मेलो, काई तो? हेडफोन। हाँ। हम दोई वेन एक एक काढे तो डोकरा नाच रोके। हा, डोकरा नाच रोके बाबे। मला लगीन करा बाई। हो, हो, हो। हो। हो तो होच। अरे बळद छो तम बळद। महाराज बळद समजली तो तमे। हो तो हो, आमाई बळदच छो। हा, वो होय के भोज वेगे ना। मग दादाई तो सोबरो कोनी। सोबरो। ऊ केला बेटा अचानक लागो। हा। केनी मत केस केला, मार नामा तो केनी केनी, पण तू मत केस, मग मै केनी, तू सांभाळ, नाच मग। केनीच केनी। हम चाले मग तू नाच। अरे फंडू कर लोकुर वावरा। हम चले गे घरन, गाडी मध्ये उतरे जशी येर दादी आंगेत मग जगदीश केला तार दादा दिसायत नाही। अब मग भसभस करलो, मग नाच रोज मग। कला का? का मग कोबा लगीन करावा पाहिजे गाना लगा, नाच रोज मग। हा? ऊ केला बेटा ये वय में लगीन करावा पाहिजे गाना लगा, मारो काही मिळत मग दादी तू तार देगा, मग काय करू? काही करी, महाराजाची काही वचवण। हं? अरे महाराज म्हणजे करिय काय? म्हणजे? महाराज घालवी नो आंगार डोकरी डोकरा घरे मा। महाराज म्हणजे करिय काय? अभी रोज डोकरा घर आये की बना मांगेर पाणी। बना मांगेर चाय हातेम द। वदार डोकरा चार चार वेळा मांगरो दे पाणी। डोकरी मुंडो चढा मिली हनुमानेनी को। ऊ जीवतो तळण केरो दे पाणी। कशेर पाणी? पियरो न कशेर? ओनला ओन। केना? लगीन करायवाळे नानकी। केला या तो कुण आंगार घालो बाबा कला? आंगार घालेवाळे काही कमी तो महाराज लोकच आंगार घाले। डोकरा खळगी नी। डोकरी कला तू ये वय माई लगीन करावा पाहिजे गाना लगा नाचीस, पण ये घरे रे राधिका, ये घरे में तो मरियो। नाही तर तू रीस। डोकरा कला आंगेन केरीच ढोर ढांडा चरा चरान परेशान छे, निकळ जावा। हा। डोकरा कपडी कपडा भरून कला डायरेक्ट नागपूर जाऊ तू छोरी कर। बस, बस, निकळत जाऊ तू। डोकरा कपडी कपडा भरली तर हानून निकळो फरलांग भरो। निकळो मारा। जशी येर दादी विचार किती कला, ई जर सरको तो येनेन चरावा को। हा, येनेन गोबर पाणी काढत। येनेन गोबर काढत को। वरपेक्षा हीच ठीक छ कला आपले। येनच बोलाला। येर दादी जोर करून बरं का, नाम्यार दादा। हो। वेगो दे वेगो कला डिगऱ्या होटो। अहो, डिगऱ्या नेमका तो छुटरो जुमा। अब आम्ही बिना भरो। डिगऱ्या कला होटो वेगो दे वेगो। डिगऱ्या, डिगऱ्या। येर दादा नाम होटो प्रेम। येर दादा होटोच प्रेम, पण येर दादीन वाटो। हा। ई गाना नाचेवाळा माटीची हानू। हा, हानू आहे नी। हानू होटो प्रेम। जना येर दादी गानाच बटा येर दादान बोलायचं। गाना बोली मारा। डोकरी इमोशनल वेगी। ए वेगी तार दादी? इमोशनल वेगी नी, डोकरान बोलायची। ओ मेरे परदेसी, तू जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। डोकरा कला जोय ओरी छोड़के न छाड़के काही लगा दिली, माऊन कला होटो। होटो प्रेम जना डोकरी कडवो बटे। कडवो। छोड़ के ऐसे हाल में जो तुम जाओगे, सच कहती हूँ डोकरा बहुत पछताओगे। वापस आजा, चाय पी जा, बाटी खा जा, फिर भाग जा। होटो आणू लागत कला तो। डिगऱ्या, डिगऱ्या, कसं झालं? आते, आते, थंडे वेगळे आते। ये असरच पडेल। असरच पडेल। भजन मध्ये नाही ना आपण भजन। अबू, सलग बाजारातून 1-1.5 घंटा। तू मस्त जान बाजार शोधायची। हो बा। तो असर पडे, येर दादा कला जाय एकली बेला बेला होटो फरू। पण येर दादी नाटो डोकरा होटो फरे। येर दादा होटो फरे सुन येर दादी गाना बदलाय। डोकरी गीत बोली। जाते हो परदेस पिया, जाते ही खत लिखना। डोकरा कला म होटो फररो तो खत लिखना। आणि कतेती लिखना? कतेती लिखना? मग तो अंगुठा बाजूर जो खत लिखना। डोकरी आतरा गाना बोलती नी घरेम भरागी, आईस तो आजो। आणि जाईस तो जो केला गाव। डोकरा कला होटो जाणू लागत, पण आप जाऊ कुकर? हानू कसे जाया बा? डोकरा बॅग गिग पक्को गुंडाळो। कडेलार बांधो। कडेलार बांधो, परती बोलतोय आयो, डुलतोय आयो। नाचतो आयो डोकरा। आ गया। आ गया। दिल चुराने मैं आ गया। डोकरी भारान देखी, ई मसाळ जोगी आयो कोतेरो कोनी। अरे मसाळ जोगी छे रे, तारो जोगिया तो जोगिया। डोकरी भाराई जसी गळेम पडगो। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ी आऊं नदिया किनारे। डोकरी कला ताणू लागे। हा, आता आते आते थंडे। संसार दुःख मूळ चोहीकडे विंगड, हा, विश्रांती नाही कोठे, रात्र दिन तळमळ। रात दन तळमळ छ, पण तरी मनक्यानी पसंद। पसंद, पसंद। तरी मनक्यानी संसार। सुख छेनी येर माई, पण मनक्या सुख येर माई धुंडरो, सुख लाभरो कोनी जना दुःखेन सुख मानतानी जगरो। बस। सुख वसे एके ठायी, बहु पायी संताचिया। सुख वसे एके ठायी, बहु पायी संताचिया। सुख दिया, वाह। सुख मिले, क्या बात। दुख दिया दुख होय। वाह। नेकी का बदला नेक है, बदों को बदी देख ले। वाह रे वाह। इसको दुनिया मत समझिए, सागर की मझधार है। औरों का बेड़ा पार कर तो तेरा बेड़ा पार है, तेरा बेड़ा पार है। सुख दिया, सुख मिले, दुख दिया, दुख हो। नेकी का बदला नेक, वाह। बदों को बदी देख ले। वाह, वाह। इसको दुनिया मत समझिए, सागर की मझधार है। वाह, वाह। औरों का बेड़ा पार कर, तेरा बेड़ा पार है। तो तेरा बेड़ा पार है। पार है। करतानी, अरे मेरो कलोळ ये कमरो माई, भाई भाई लड़रे गली रो माई, ए निमो बाणो तेरी मेरी भोगी रे माई, गोरी राज गणरी हवेली रे माई, ए हवेली रे माई, आहा, मेरो कलोळ ये गली रे माई, भाई भाई लड़रे गली रे माई, निमो बाणो तेरी मेरी भोगी रे माई, गोरी राज गणरी हवेली रे माई, ए हवेली रे माई। भाई भाई लड़ रे गली रे माई। हे मीठो पणो छेनी केरी बोली रे माई। बोडी राज कररी हवेली रे माई। अरे वा रे जमाने, तेरी हद हो गई। वाह। वा रे जमाने, तेरी हद हो गई। बीवी हमदर्द माँ सरदर्द हो गई राम। वा रे जमाने। बड़ी मेहनत से जिसने पाला तुझे, आज वो तेरी मोहताज हो गई। क्या बात है। कल की छोकरी कालेर तांडरी। कल की छोकरी सर का ताज हो गई। बीबी के सामने माँ रद्द हो गई राम। वा रे जमाने। हाँ, वा रे जमाने, तेरी हद हो गई। वाह। बीबी हमदर्द माँ सरदर्द हो गई। वाह, वाह। बड़ी मेहनत से जिसने पाला तुझे, आज वो तेरी मोहताज हो गई। बीबी के सामने माँ हाँ, रद्द हो गई। रद्द हो गई। याजेर जमानो, याडी तरसरी, बाप तरसरो, भेन तरसरी, भाई तरसरो। ये मनक्यान सेती मोट संपत्ती जर भगवान दिनो तो नाता तगाता। सेती मोट संपत्ती। येती जर मनक्या बाजू वेगो तो वोर सरीको भिकारी मनक्या जगेम दुसरो कुणसीच छे। कुणसीच छे। छेनी भिया, 1 रुपया न होय तो चाले, मनक्यार नाता तगाता मजबूत चावच, बस। कशेरीच गरज पडे। हा। हा, कवडाई करोडपती, धजोपती मनक्या बी दवाखान्यात चलकोन जर भेटेन कोई नाय आणि घरे वा तो आदो ओतीच मर जावच। बस। आदो मरच। मर जावच। हा, का तो शेजारीन भेटेन 1000 लोक आवत आणि येन कोई नाही। पण चिंता, वो चिंता मत चिंता मरच की साडो आयुष्यभर पिसाच कमाय, मनक्या से कमा दे। मनक्या कमा। मनक्या कमा। मनक्या कमा, पिसा कनाई तरी आव जाय, पण मनक्या जर बाजू चलो गो तो पुन्हा जुटेनी, यात्रा पक्कोच, कती देखलं। हा। जुळेवाळो छेनी। जुळिया बी तो पुन्हा वर छाती नाही तो ऊ जागा मळ पण ही पक्कोच। वा, वा। एकदम ज्ञान, धन आणि विश्वास तिन्ही घणे जीवलग मित्र। तिन्ही वेन एक जाग बेस दे, एक जाग बेस द्यानंतर ओनेर टाइम असो आवो, तिन्ही तीन जाग जाणू पडो, जाणू पडो मजबुरी। जायर बाद तिन्ही वेन एकमेकेती बोलेन लगे कला, आपण आपतो जारे, आपण मळिया कत, आपण भेट कत वी। जना ज्ञान कला म तमेन मळ जायू। एखादी संतेरे आश्रमेरे माई, शाळेरे माई, मोठमोठे विद्यालय माई, मोठमोठे वाचनालय माई, हा। तमेन म मळ जायू। ठीक, चला, ठीक छ। धन कला म तमेन श्रीमंतेर तिजोरी मळ जायू, बँके मळ जायू, हा। मोठमोठे लोकूर खिशा मळ जायू, कई केर पॉकेटे मळ जायू। हा। तमेन म कती मळ जायू कला? सोने चांदीर दकाने मळ जायू, मळ जायू। पण विश्वास गच्च प्रजना या दोई वन विचारे लगे, हम तो केतने कला हमार ठिकाण। पण तू ई कला म एक वणा जायर बाद होटो मळेवाळो छे। एक वणा चलगो, पुन्हा यार चान्स छे। धन मळ जाय, ज्ञान मळ जाय, पण विश्वास चलगो तो पुन्हा मळेज नी। वर सारू केरचे की जीवनेर मेर सेती मोठ वात छ मनक्यार इमान। मनक्यान जर सेती मोठ वात दिनो भगवान तो नाता तगाता वर सोबत आपणेन एक इमान दिनो। जे मनक्यार इमान डगमगागो वो आयुष्यम सफल छेनी। जे मनक्यार इमान कायम भिकारी वेताणी बी बादशाह बन सकच, ई ताकत इमानेम छ मनक्यार। छेनी? हा। करताणी जीवनेर माई इमान, नाता तगाता सारी देवाळ जर कोई तरी वेतो याडी आणि बाप छ। वो याडी कंती एक प्रकारे जन्म मळोच। बाप तो एक प्रकारे चलगो पण याडी लार छ। करताणी, हा, याडी ये जन्म दिनी तू मन, कुकरन फेडू तारो ऋण, कुकरन फेडू तारो ऋण। याडी ये जन्म दिनी तू मन, कुकरन फेडा तारो ऋण, कुकरन फेडा तारो याडी ये जन्म दिनी ये तू मन। कुकरन फेडा तारो ऋण। देव कसो रच याडी मन कुण किया, म कुचु ताती वेगळो कोनी विया। वा, वा। बालपणेम कृष्णे नाही तू सजाई, हा। लागिय नजर मन काजळ लगाई। धन्य ये वा, वा। जन्म दिनी ये तू मन। कुकरन फेडा तारो ऋण। याडीर घणो मोटो उपकार छ, याडी आता जन्मेन लाईच करताणी कधीतरी। जग देखरेचा। हसनेती हिंडरेचा, बोलरेचा, चालरेचा, हा। दिवा ताची, हा। केरेचा। वा रे वा। पण याडी आपले सारू कवडा त्याग करमेली। खूप मोठा त्याग। अंदाज सुद्धा। अंदाज लागेल महाराज। याडी एकमेव असत। याडी एकमेव असत जना डॉक्टरेकन एक प्रसंग आव जाव की बा बाईर गर्भे मेरो फक्त एक तो बाळा बचे, हा, आणि नी बाई बचे। वो डॉक्टर वो बाईर सासू ससरेन याडी बापेन सारीन विचारच। और सासू ससरेन विचारच को तमार बोडीन बचायेर छ, बाळान बचायेर छ। वो सासू ससर स्पष्ट केना की डॉक्टर साहेब हमार बोडीन बचाव। और मालकेन विचारच को तार घरेवाळी बाईन बचायेर छ, पेटेमेर बाळेन बचायेर छ। वही आलू। वही केदच मार बाईन बचाव, बाकी पेटेमेर बाळा मरगो तो चाले। ओर याडी बापेन पूछच को काई करे, वही कच हमार छोरीन बचाव, बाळा मरगो तो चाले। वो बाईन जना डॉक्टर विचारच क बाई काई करे। वो बाई एक सेकंद भी विचार न करता डॉक्टरेन केना कच की डॉक्टर साहेब, म मरगी तो चाले, पण मार पेटेमेर बाळान बचाव। वो याडीच कर सकत। अतरा फक्त याडीच करू शकत। लेकिन दुसरो कोईच करे। भगवान भी प्रसन्न आहे तो काही करिय। काही। बादशाह बणा नाक्य। हा। काही कर नाक्य। पण वो भगवान भी कच की याडी बापेर विलाज मारकन भी छेनी। हा। स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। भिकारी। स्वामी तिन्ही जगाचा बापा विना बापा विना भिकारी। येनेर तोडच छेनी, येनेर मोबदलो, येनेर एक्सचेंज छेनी, विषय छेनी। छ काई? छेनी भिया, करतानी शेती मोठे जण, येनेर जर उपकार बोलते तो कधीतरी चुकरेचा। हा। हा, हा, रोव मारी याडी। वा। का रोवच रे बाप, जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप। जन्मेन याडी लाई, तारो पालणो हालाई। सोजो मारो राजा, हनुकेन गीत गाई। आंगळी पकडन चालेरो सिकायो बाप। जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप। रात दन मर मर तडकेम किदे वो काम। मोटो विय छोरा सुख दिय रे हमेन। पण भूल गे रे वो नून कु देव करिय माप। वा वा। जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप। सोता भूके सोगे आपणेन वो बाटी खराए। अंतकाळ आवगी रे जना वेगे वो पराए। जनाचा तो तो आधार, जना छोडे वोनुरो हात। जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप, वो काई किदे पाप। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार। तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या कामात। कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास। ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे पास। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार। हो, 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 हो। नभीची चांदणी तू। याडी रातभर औलादेन पेटे पर लेन सो। पेटे पर लेन सो, पेटे पर लेन न सुतो, तो याडी एक प्रकारेरो ओन झोळीम घालस। झोळीम घालन न सुतो तो वटालचन रातेर गलीम हिंडती मऊ मऊ मऊ। ऊ कोण करू शकस? याडी। फक्त याडीच करू शकस। ऊ फक्त याडीच करू शकस, दुसरं कोईच करू शकेनी। वर सर्व केमेले भा की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। तिन्ही तालेरो बी मालक वेतो याडी बिना। हा, याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। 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 तारे चरणे याडी, तारे चरणे देवा लोक मांग भीक। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। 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 सहदेव यमाजी राठोड, ये बापूरो सुपुत्र, येनेर सामुती 201 रुपया बहुमान, धन्यवाद। संजय यमाजी राठोड, येनेर सामुती 101 रुपया बहुमान, धन्यवाद। वसोज हमार रावसाहेब सरपंच, आडे साहेब, ये हमार सरपंच साहेबेर सामुती 501 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। याडी बाप ये समजन लेर विषय छ, जतलक वनेर जागे पर आपण जावानी ओतलक कळेनी। ओतलक कळेनी। करताना याडी बापेर किंमत थोडा वेगळी छ। वनेर किंमत अतरी छ बा की वनेर जर तन मन धनेती सेवा कीदो तो भगवंतेन सुद्धा ताय मजबूर वेन आणू लागत, अतरी ताकद वनेर माई छ। पुंडलिक महाबळी विठू आणिला भुतळी। वो याडी बापेर सेवा कीदो न भगवंतेन सुद्धा आत आणू पडो। बस काहीतरी शिका न काहीतरी आंग बढेर प्रयत्न करा। करतानी, हा, शिकल रे छोरा, शिकल रे। सुशिक्षित लोक छ सारी, नोकरीप छ। रावसाहेब गुरुजी बी शाळा शिकत मेले। हा। करताई नोकरीप छ। हा। ओनेर टाइमेन काई अतरी व्यवस्था वेती काई? आज जे छ ते। आजेर छोरा बारक्यासो शाळेम जारो छ, नर्सरीम जावो। हा, रोज जारो नर्सरी। केम जारो? नर्सरीमा। नर्सरी? अहो, शाळा इंग्लिश। हा। तुला मालम छ की ओन शाळेत ड्रेस कतरा छ? हाव ने, चार चार ड्रेस छ। बूट? बूट तर सुपरेट। कसेरो? सप्रोट। स्पोर्ट कच ओन, सप्रोट? हा, ऊच चुकेरो रे। हा, ओन पाणीर बॉटल? पाणीर बॉटल खपकान 100 रुपया वाळा छ। Tiffin? Tiffin double खानारो। ओर दप्तर? ओर दप्तर मोटू पतलू शिकारो। काई व्यवस्था छ, लेन आयवाळ गाडी। हा, वरतानी छोडन जायवाळ ओर याडी। टकाटक व्यवस्था बाल बच्चा। छोरार वजन 10 किलो। बॅगेर वजन 12 किलो। किमेती वधे तमार बाल बच्चा। अब तू ही शाळा शिकोची। शाळेत येतो ना। हो नी, करताई तो आता हुशार छी तू। हा का? तो तू ही शाळा शिकून तोन ड्रेस कतरा बस शाळेत? मन एकच वेतो, एकच मोळो वेरो शाळेत। हा। उई टेरीकाटेरो जरा। म्हणून मार याडी सांगळा धोनाक, मग मस्त लोटाती इस्त्री खपकालू परभाती। ऊच पेरन शाळेत जाऊ। गुंडी? गुंडी पाच कलरेरी पाच र। पॅन्ट कसे करतात? पॅन्ट तो घण खास र। म्हणजे? पॅन्टेन लाती दी एसी रूम र। दी लाती एसी रूम र। फुल थंडगार हवा उबर। फुल फोकस लाती। तार दप्तर? मार दप्तर हाटेत देई। बजारेर थैली। डोकरा लायकी मग सेरांग लेलू थैली। टमाटा सदा धरले वो एक वाळ। मार भाई जिकले करत। ये दन वेते। Time, time. पण तरी रिझल्ट आचो वेतो। रिझल्ट आज का देते मार। आज अतरी व्यवस्था रेर बाती बालबच्चार बॅलेन्स छे। छे। हा, तो बिगडेर प्रमाण जास्त। ज्यादा वे। छोरा 5000 मांगरो तो बाप 10,000 देरो, पण छोरा 10,000 कररो काई, येर मालम छ काई काई? केनीच मालम छे। तमार केप जे छोरा काईच करेन, ओर मित्रेर केप एक एक केप दी चार बॉटल पी जाव। पिऊच। अतरा बिगडेर प्रमाण। हा। छ नी? वो तो केर कामच छे रे। तरी वो टाइमेन शाळेम बेसून वाटतो तो। हा। बा निज गडे, निज गडे लढीवाळा, निज निज रे माझ्या बाळा, रवी गेला रे सोडून आकाशाला, धन जैसे दुर्भाग्याला। वा, वा। फिटे अंधाराची जाळे, झाले मोकळे आकाश, दरी खोऱ्यातूनी वाहे, एक प्रकाश प्रकाश। बहिणाबाई चौधरी। हा? शाळेम बेसून वाटतो तो नी? अब मार छोरी शाळेम जा, मग तोन काई शिकाव बेटा? काई शिकाव बेटा? शिकाव कला बाबा। काई? काई? Johnny, Johnny. Yes, papa. Eating sugar. No, papa. Open your mouth. आटोपगी शाळा। काई काई? काळ करतानी रमेश जर बॅलन्स हो कायमच। आणि वो जबाबदार आपण बी छा, घरेर वातावरण ओके रा काढा। ओके। हा, बाप जर 10 गिलास पियन छोरान किये काय बेटा, तोन PSI बनवू लागच। अहो, छोरा के बा तू 10 पिरोच काय, मग 15 खपकाऊ। PSI मार बापी नी होगी। बॅलन्स। संस्कार। दोई जबाबदार, याडीर बी तो बापेर बी जबाबदारी छ। घर भारी आचो पण लोक आचे चावच घर मंदिर बनच। मंदिर बन जाव। हा। घर काई गरज छे, मोठ बिल्डिंग लागच, 25-30 खोली लागच, हा। स्टाईल लागच, फर्निचर लागच, असं काई ते। घर चट्टी रोई येतो चालच, माई रेवा लोक देवेसरीक लागच, मंदिरच बनवत। हा। सांज परभाती 10 लोक तमार घर बेटे ना, तमार खबर बातमी पूछ, मन के आचे येतो। तो। गरजेर छेनी बिल्डिंगच चावच वर जना लोक। हा। असो काही। फक्त मन के आचे चावतो वो तटवार जागे पर अभी हिमालय सरीक बिल्डिंग बांधना का जावं लाग। हा। और माईती आच निकळता नाही। हा। अक्सर जिस प्रकार कमल कीचड़ में ही उत्पन्न होता है, ठीक उसी प्रकार महान आत्माएं गरीबों के घर में ही पैदा होती है। जसं कमल किचडेमच निकळत, वसो जे महान आत्मा छ, ये गरीबेर घरे माईतीच तयार होत। वा, वा। पण ओनेर नियत आच लागच। गरीब म्हणजे प्रत्येक गरीब कोनी। विचारेती मनक्या, काही काही घणे श्रीमंत विचारेती। ऊ श्रीमंती चावचा ते शिक। प्रेमेर व्यवहार करेवाळो लागच, रोटेशन घुमायवाळो। हा। सालेर माई 10 कोटी रुपया टर्नओव्हर छ केवाळो लागेनी। आज प्रेमेर व्यवहार जेन करतो आता वो मनक्या सेती श्रीमंत छ। हा। छ नी? हा। वरसारू केरते की बाबा, दीन दनेर जिंदगी छ येर माई काहीच मत कमा। फक्त तोन मरेर टाइमे पर या चार लोक वठान ले जायवाळ, आंखी माई आसू लेवाळ कमा, बस। बस। येती मोठ संपत्ती दुसर करतानी शिकल रे छोरा, शिकल रे। घरेर वातावरण ओके लागच। याडी आणि बाप। हमार याडी बिचारी हप्ता भरो काम कीदी। हा। 300 रुपया संगळान लाई। लाई महाराज। अन झला दिनी। झला दिनी घरेर वाग लाग। अभी हाटेन गो 250 पिदोन 50 रुपयार बोटी ले। घर आव। घर आव। आयो तो आयो, बोटी पण नी लातानी बाईकन देतो ई तांडेर माई हिंडरो। ई तांडेर हिंडरो। हिंडरो तो हिंडरो, हनुच कोनी हिंडरो। फक्त लढाई ढूंढरो। वा। हा, लढाई ढूंढरो। नायकेर घरे कन जावन जुरेन बरं का, नायक कारभारी। उचेर खिसेम ये बेटे पटिया। जरा नायक कारभारी के छोड, तुझं येर काही नादी लागत जाय, हा। लढाई ढूंढरो। ई ढूंढरो लढाई। लढाई। नायक कारभारी जर काही न बोले, तो येन ढूंढेर लढाई। छोड कला, नायक कारभारी दम छे, आपणेच लढाई करे, चल। आंग। आंग गो पोलीस पटल्यार घरे कन। पोलीस पटल्या। पोलीस पटल्या तो लारे खिसेम बेटो दिसे। काय पोलीस पटल्या एकला येर काही नादी लागत, छोड पितो येर लई। हा, छोड पितो। वो काही कोनी किदे जना पस आंग गो सरपंच, ग्रामपंचायत, बाकी तांडेवाळ। तांडेवाळ्यान तो तंबाखू सोबत घोटना घुसू मग। सरपंच साहेब बी कला, वो कला, छोडो पितो येर नेमी रोतो, येर काही नादी मत लागो। अब ई ढूंढरो तो लढाई। ये प्युअर केरो आवन मन कुटो। कुटेवाळाच कोई। पासरीक तो फटफट लगा। अब ई ढूंढरो लढाई। तांडेम कोईच करेन जना, ई काई किदो लढाई तो करेर, अब केती करू तो घरेवाळी बाई ती लढाई करू कला। Pure licence holder एखादा वाटला। पण अब घरेर बाई घणच हुशार। बाई हुशार। ई 50च रुपयार बोटी लामेलो, पण बाई ओम चार प्रकार बनावे। चार प्रकार किती 50 रुपया? एक कळजो वेतो जको भेबरेम भुज नाकी। हा। थोडसे कातर वजरी काढन आटो बिटो घोटन सळोई के नाकी। हा। थोडसे चरको नगाणा बनाई। हा। थोडसे फिको बनाई, चार प्रकार। चार प्रकार किती? ई घर कोण येन करेर लढाई जाता निकला, ए। हा? बाटी तर बाटी। खो, खो। बाई ओन चरको नगाणा बाटी देत नी, अब येन करेर लढाई। निमत देखरो माटी। ई चरकेती दिकोळ खादोन चरकोच केताणी के लोक, आदरा चरको नगाणा रांधत गई कला। पण अब काई? ई कला 50 रुपया बोटीन फिको तो कोनी बनायो, फिको नगाणा कला। फिको न दिनी की कुटना कुट कला पकड। पण वो बाई अतरी हुशार बणा मेली, ई कला फिको। हो, फिको। ई कला तो पास वेगी कला अब। ई घडी भर खादो, खादो। आणि येन करेर लढाई, 50 रुपयार बोटीन माई सळोई तो बनाई कोनी कला, एक सळोई। सळोई मांगला, अब सळोई न दिनी। लगा तू कडे मत, कडे मत। मारून कला। जना ई कला ये दोई मन पटरे कोनी कला, सळोई लागत। बाई सळोई बणा मेली ती, ई कला सळोई। हो, सळोई। ई कला सेवा बाया, ई तो तिन्ही परीक्षा पास वेगी काई कला, लढाई कॅन्सल होत काई? यार, 50% उतरगी। हा, अब ई काई किदो सळोई ती दिकोळ खादोन पच कला, एक कळजो मांगन देख। कळजो कत्ती दिये? ई खादो खादोन कला मुंडो ज्यादा बळरोच, मन भेबरे मुंडो कळजो लागत। बाई भुंजच मेली ती, ई कला कळजो। ई कला मरियामा तू काई छी काई नेमकी कला। काई छी म्हणजे तार नखरा मालम तर मना। हा, हा। ई कला अब जाय लढाई कॅन्सल, गचप खायन लोको। लढाई तो कॅन्सल वेगी, पण येर पुटेर लारती ई बाटी खारोन येर पुटेर लारती येर दिसाले छोरान हांग दिनो, ई कोण देखो? बाई देखली। बाई देखली। बाई कला ई पेले लढाई ढूंढरो तो देखले तो, हा। आजी लढाई। बाई घाई घाई ओल्डा लाईन वो छोरा हांगवेलो ओपरे ढाकी। ढाक दिनी मार। आणि ओप कुंडो मेलरी। जना ई कुंडो मेलरी। छोरा हांगो जेई कोनी देखो। ई ओल्डा ढाकी जेई कोनी देखो। कुंडो मेली जना होटो फरन देखो न वो बाईन केरो। ओ। ओ। ॲटम आचो दिसारोच कला। खूपच जबरदस्त सिक्युरिटी करली कला। आ बाई कला सेवा भाया, सारी मांगो जे मांगो ठीक छे, पण आप वल्डा हेटेरो न मांगी जाय कला बस। हा। जना ई वन काई केरो। हा। म काई कुचू कला। कनी, कनी। ये चारी ॲटम तू खाल कला आहे। पण एकच वल्डा हेटेरो मंद। जना बाई वन केरी, तोन सेवा भायार सोगन छ कला, दुसरो काई बणायर छ काई ऊ बणा दूचू, तिसरो काई बणायर छ काई ऊ बणा दूचू, केरी घरती लायर छ काई ऊ ला दूचू, फक्त वल्डा हेटेरो मत। ई कवन मन सारी जमानत तू लेल, पण एकलो वल्डा हेटेरो मत। मन आज वरतीच बा, ऊच खायचा। येन काई पटरो बा, वल्डा जर वपऱ्या कुंडोच म्हणजे ॲटम आचो। पण काई काई आचो ॲटम बणान खारीच बाई। ई कला एकली बणान कला गोकमेली तीन बाजन खाई, एकांदर मनई देती तो कला वल्डा हेटेर काई, हा। कला म कोनी बणाई। इमर्जन्सी। गोळ्या इमर्जन्सी बणाना। बणा म्हणून चल गो। म फक्त ढाकढुक कर री छू कला। ई कला गोळ्या बणावाचा कोई बणावा, आता डफरीच के ॲटम ओके कलो। बस, बस, आज खाई म वल्डा हेटेरो। जना ई कला तोन खायर छ काई? हा। को, म काका घर बेसेन तरी तार हिशोबेती को। तार हिशोबेती को, तोन सुगरण खायर छ। चमच्याती खायची, कडचीती खायची, डायरेक्ट प्यारेला डुकरी नाई मुंडो घाली। आपण मन आती जाय। मन आती जाय। बाई चलगी मारा। अब येन कुंडो काढेर देखे र वगाडन पोझिशन काई छ काई न। ई देखो कोनी। ई निस्त हात जाय अतरी खिंड कीदो, कुकडी पिल्ला पकडा जो। आणि परती सोडतो यारो। आणि गोल्या हाकलो 1.5 किलो। 4-5 जणे रुको वरो वरो। ई भारान बरकर होय। हा? अतरी स्टँडर्ड भाजी। अरे एखादी प्लेटे मेली होती माझी। होती केरो। बाई कला हा धाटूच कला सवारती छोराला थाळी लेतानी। थाळी लेन कोनी, सवारती गोल्यान पोतड्यात बांधू छो। बेटा एमआय धाक। ई तार बापेर आवडेर भाजीची पनीर टिक्का। कुणस भाजी छू? हा? कुणस? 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 पनीर टिक्का। अब ई वातावरण घरे रे बाबा काई घडे वा। अवलादे सारू तो मरणू लागत। झिजावं लागते। जे याडी बापेर अवलाद अतिशय हाय पोजे पर्या छ, वो याडी बापेन पूछलो, वो एक एक ओळणीन सिडसिडन, सिडसिडन 10 मिना जायवाळा ओळणीन 12 मिना कोनी 15 मिना लेगे, जना अवलाद घडी। खूप मेहनत। वो बापेन विचारो तार अवलाद घडी को तो हुई भी किया, मार छोरान म बूट आचे दराय, म एकेच चेपलेन 2 वरस खिळा मार मारन, खिळा मार मारन घालो तो जना मार अवलाद घडी। मार बनेन चाळणी चाळणी वेस लग ऊच पेरो छू, पण छोरा पर्या ध्यान दिनू छू करताय मार अवलाद घडी। म खेतेर माई 2 घंटा, पण शाळेर माई 1 घंटा देतो तो मास्तरेन पूछतो तो मार छोरान आवच काई न काई, जना मार छोरा घडो। आपणे कन करता येईल। टाइम छे। अवलादेन घडायर तो जाव, आपणो अधिकार छ। पूछो, मार छोरा केम कमी छ, काई छ? पूछी जाय। जना आपण कमी पणो भरिया, अवलादे सारू कमारे चाल, जर अवलादच बिगड गी तो कमाई हो काई काम नो। कमान काई फायदो? और सारू एक वणा ऊ कमाई रेगी चाले, पण अवलादेर कमाई हुकेन चायनी। एक वणा खेते मेर माल हुको चाले, आंगेर साल करल्या कवर। हाव। और आंगेर साल कवर वेजाय, ओन सीजन छ। हाव ने। अवलादेर सीजन डबल छेनी, एक वणा हुकी, हुकी। और डबल चान्स छेनी। छेनी। करतानी केच अवलादेर एकच वणाच चान्स, ओस चान्सेर माई ओन घडा नाकोन वरमाई दोन आंग ले चालो। हा। करतानी केच की दीद दनेर जिंदगी छ, येरमा एक प्रकाररो याडी बापेर पगेती लोकुर नाम छ, हा। काईतरी करो। करतानी, हा, हो, तोन राखी बांधे सारू। वा वा। आई रे मो बीरे बीरेणा। तोन देखे सारू। तोन देखे सारू तरसच भेनेरी नैना। तोन राखी बांधे सारू आई रे मो बीरे बीरेणा। एक घरेर माई जन्मेन आये दोई भाई, आज कहा वेगी दुराई, आज कहा वेगी दुराई। बचपने मा, बचपने मा हालाई मा तारो पालना। तोन राखी बांधे सारू आई रे मो बीरे बीरेणा। हा, ये चालू विषय प्रिया काशीनाथ राठोड, इनेर समुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। तो भाई भेनेरो नातो निभायेर प्रयत्न करा, दुसरो तो काई वेनी, रक्तदान वेनी, हा। करोड़ेती रुपया दान वेनी, करोड़ेती रुपया तो अन्नदान वेनी, कमीत कमी नाता तगाता निभावा। वा, वा। भेनज एक अस की याडी नंतर जर कोईतरी तमेन याडी यात्रा प्रेम करतो तो वो भेन। भेन छ। हमारा ते बाई मरगी। वा, वा। बारक्यास बारक्यास बालबच्चा रेगे लार। छोरी मोटर। हा। छोरी 10-12 वर्षेर वेती, पण भाई बारक्या बारक्या वेते। हा। एक 3 सालेरो, एक 6 सालेरो। वो बारकी छोरी ओर वान किने वे कर, वो हांगोळी किती न किती मालम छे, पण दोई भाई टापटीप रकाडो। हा। लोकुर वो वय में लोकुर कामेन जाव, बार भाईन कडेपरिया वटान हिंड बाटी खराव। हा। यात्रा कोण कर सकस? फक्त भेनच करू शकस। हा। फक्त भेन। तू मारो याडीन बाप बेटी छूं, तारे भरोस वीरा तारो दे दरे आधार। तारे बिना खोटो संसार, तारे बिना कुण मारो छ रे वीरा जगे मा। दुख भरो मारे भागे मा। तारे बिना कुण मारो जगे। ओ आनंदेरो दन रे, आय कन कन रे, राखी बांधे सारू तोन आय तारी भेन रे। मीठो बोलवो न रे, दे देस प्रेम रे, लाखेरी दुआई तोन दिया तारी भेन रे। मो बी वीरेणा, हूँ बी आंगेणा, चायेनी मो बीरे दौलत तारी मन राखीरी आशा छ मन। मत दुखा भेनेरो मन। ताई केते की कोमल हृदय छोरो, हा। वोन आपण दुखाते तो कधीतरी मोठे गुन्हेगार छा आपण। याडी, बाप, भाई आणि भेन येनेर तिनीर मेसेज वोनेन बद्दुआ देर काम छी, डायरेक्ट चलो जाओ। डायरेक्ट भगवान पूछोच मेसेज। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। हा, ऊ भेन आपणे घरती जाव जना लाखेर दुवा देन जाव। जून डोकरी कला, हमेन बेटा हमार वाया लागतो तो बळदेन सजाते ते, बळदेर पुटे परिया नवलेरीन हुबो करते ते, ओर पुटे परिया हुबो रेन नवलेरी हवेली घालती ती। हवेली। हवेली मारे नायक बापूरी हवेली, हवेली लिंबड़ो सु ले रे गुलरो सु लदेस वडलो सु वदेस हवेली। ऊ डोकरी कला बेटा वाट लगाना, लोक तो रोते ते, वो मनक्या छ वो रोते ते। पण जे बळदेर पुटे परिया नवलेरी हुबो रेन हवेली घालती ती, वो बळदेर बी आंकी मेती आसूर धारत। वा, वा। अतरी ताकत रे। संस्कृती। चार चार बाई वो नवलेरीन पकडेन रेती ती, तरी मायरेन छोडन जायेर इच्छा कोनी रेती ती। वा। आजेर नवलेरीन एकच भोजाई पकडेन रेती, एक। एक भोजाई तो कोनी त्या दिन आडो पटकरी। एकली धासली। जय आणि कच्चाई। हा, विजय शिवदास साडे येरे सामुत 101 रुपया, विलास गुलाब राठोड 51 रुपया, विलास दशरथ आडे 51 रुपया, दयानंद राठोड डिगोळ तांडा येरे सामुत 101 रुपया, सुंदर रामचंद्र आडे 51 रुपया, बाबू लोभा चव्हाण ढोलकीवाळे सारू छ 51 रुपया, संजय यमाजी राठोड येरे सामुत 101 रुपया, ये बी ढोलकीवाळे सारू छ। हा। आणि मंडळे सारू सुद्धा 101 रुपया बहुमान छ। और 150। आपण तसे नका। हा। बंडू देसाई आडे। ये, सांभाळा। बंडू देसाई आडे, ये सुद्धा ढोलकीवाळे सारूच 101 रुपया। धन्यवाद। आप देईन, आप देईन। हा? 3 वाजे होटल लेतो? तो कधीतरी एक प्रकारे रो। अर्जुन जाधव। हा, हमारा अर्जुन भिया खूप सुंदर असो झिलकरी, हमार रावसाहेबजी गुरुजी येरे सोबत हमार अर्जुन भियारे सामुती सुद्धा ढोलकी वादक सारूच छ। ढोलकी वादक सारूच 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। ढोलकीवाळेन दिले की येर कळतो लप लप करत। तू काय टेन्शन लीची, वरो पटरोल लोकून ती येतो ना। हं? नोट नकली ती। वो पिसा ही पटेनी हो ना। वो पिसान बाकी पिसानी किंमत ही नी हो। ढोलकीवाळे सारू आहे की। तो केर छ की आता ज्यादा काही कोनी करे, आज भगवान बी बणेर छेनी आपणे। आता हा, आणि नाव काय? नाम? संजय यमाजी राठोड या भियारे सामुती। मन दिनोच। 101 रुपया बहुमान छ। बापरे। झिलकरी सारू। धन्यवाद। येन 1000 रुपये दिले तो बागेनी। पण येन 100 बी दिले तो तीन जण सुशे दे रे म्हणे। तो करतानी केर छ की घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश। अवकाश फुरसत छेनी, कनाच जावाचा मालम छेनी। मौत जना आवाचं पहिले इन्व्हिटेशन देनी, डायरेक्ट आवाचं, डायरेक्ट उठान जावाचं। मौत के फरिश्ते रिश्वत नहीं लेते और मौत आने पर वैद्य और धनवंत भी कुछ नहीं कर सकते। करतानी जीवनेने आचो जगेर छ। हा, करतानी केर छ की वेळ वेजाय तो मग। चालेल, चालेल, चालेल। कोणती, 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 कोणती चालेल तो? हा। ओ हो, जीवनेर माई कन काई मिय रे। जीवनेर माई कन काई मिय रे। नसीबेरो खेळ कुणा मिय रे। नसीबेरो खेळ कुणा मिय रे। ओ जीवनेर माई कन, जीवनेर माई कन काई मिय रे। नसीबेरो पर्या। चालेरो। उपरा चालेरो आणि वो बोले पर्या। हा, विचार करेरो। विश्वास रकाडेरो। आपणो काम छे। विश्वास रकाडी चाय मारा। विश्वास इस पे काहीच नाही। काहीच नाही। हा। सगळे काही? काहीच नाही। मारे एक सरळ प्रश्न होतो। हं? कनी प्रश्न, प्रश्न तो कर ना, काही। पण एक का, ई जग केप चालरो? जग। जग? जग धरती पर। हा? धरती चालरो तो नाही। जग केप चालरो बस, केप रे? थांब, थांब। हा, हा। प्रश्नच पण समज। ई घर छ? ई काय रो? तेमा आठ लोक ये, 10 लोक ये। हा। येनेर व्यवहार केप चालरो? घरेर व्यवहार पिसा पर। सरळ उत्तर। समजलो। आपलो मंडळ कतरा लोक रो? काही चार विचका देईन। भजने, ओ भजने। तू आंघोळी करायला तर। ए, भजने पिसा रे। अरे, तर हे काय रे? ओ केर कन रे? हे मार कन रे। तो नाम कन हिशोब पूछायचा का? करायच तू। तरी आपलं मंडळ व्यवस्थित। टकाटक चालरो। आपलं मंडळ केप चालरो? आपण मंडळ पिसा पर। काय कुट खाऊ जरी? बघ, पिसा आहे की? ए, थांब। थांब। केप चालरो आपलं मंडळ? विश्वास चालरो बाप रे। समजन पण दोन तीन जण बा। म्हणजे? घर जायला आपण हिशोब पडे काही। हा। जण समजतो ना। म्हणजे काय करायची? आपण हिशोब लेले रो नी, विश्वास टेका देरो। ना बेटा, तारो विश्वास। अरे हाव काही हानूच चलू। अरे विश्वास आहे खरं। जगेम एक घर ला कोणसी तरी। आणि आपण हा? आपण ओ घरेम एक सासू, एक ससरो। कोणी टप जोडी। टप जोडी सासून बोडी, आदरात बाजू पडी पाडी। ओनेरो को मन केरो विश्वास केप जादास? महाराज, खरो कू काही? म्हणून दोई एकमेके विश्वास छे। हं? सासूर बोडीप छे नी आणि बोडीर सासूप छे। छ। हं? सासू जना बाहेर पहिले बोडीन देखेन जायचं ना, एक सोनेर अंगठी ले जावं। महाराज, ई मत का नवीन नवीन ले जावं लागल। विश्वास सुरू। विश्वास छे नी वर झपको बांधून कळत आणखी। सुरुवात काही वाटे नी बेटा। वायार पेले जना बस्ता पाडेन जावं जना सासू बरका बरका कच भिया, हा। पिसार विचार मत करो, साडी आची लाव, मार बोडीन सोबीचे। वा वा। वा वा कोणी काहीच। विश्वास केरो दिल तू? देख बा। आमने आय तो दोन। वायार दागिना लेन जावं जना काय काय सासू कनेर दागिना देत तडा नाकत, पण बोडी सारू दागिना आचे लाव। वा। काहीच रे पची। विश्वास केरो दिने, वो आय तो घरे मग। तारो विश्वास, विश्वास, तारी तोड तारण धाडत विश्वास आयचं। वाया वेगो एक महिना वेगे। खेत खातन दी महिना। दी महिना। जून डोकरी, जून बोडी, मर्यादा रेती ती, आबो कसोच। हा। अभी डायरेक्ट इंटिमेशन फुफी। पहिले काळेर माई सासू ससरेन काई, काई केते ते मासी? मा वडारी केती ती। हा? मा वडारी। अब काई फुफी फुफा, मामी मामा। हा, अब काई काई आई बाबा ही केरी। अब काई काई आई बाबा केरे तर नाही। मार घरे कन एक नवीन मॉडेल आहे तर 2024 एर। या दिवस तू खटो कोण केरो मग? हा। मार घरे कन नवीन मॉडेल छ, वही बी I बाबाच केरी छ। मग केस दिलो एक मळावर। मग देख बाई, तू येऊन आई बाबा केरीच मन पटकी बा। मग तार घरेर मांदरेन काई केरीच मग? अरे वर मालकेन काई केळू ना? बिया। खरं वत छप्पन भाऊ। खरं वत। बाया वेगो एक बिना वेगे दी बिना वेगे ते फुफी। हा? म मार बापे घरती जाणो। अमन कोणी कुण का जो बाई लढाई हिचे। पण गच्चप जाय नी 5 रुपयार पावडर डब्बा। अलमारीम कोक जाव। 8 रुपयार fair and lovely. हुई अलमारी। मुंडेन लगाय। अलमारी। लटान लगाय। अलमारी। हातेला घडी। अलमारी। जून पुराण साडी। हुई अलमारी। होटेल लगाय रो। अलमारी। ही देख कवडा गलती। कसे रो? पावडर गोक दे सासू एका वेळा लगा सकत काई केतोय। चालेल। साडी गोक दे एका वेळा पेरले काई केतोय। हा। पण इमानदारीत काही होटेल लगाय सासू लिये। महाराज, हा, आपल्या सासू गॅरंटी लुनी। मग कसं आपण टन हिशोब। म्हणजे? मग याबेर सासू करा चोपडी वर गॅरंटी छे रे बा। हा, मग या डोकरी डाकरी लेणी। लगाई चाबी। लगाई चाबी। चाबी तो केणु सासू न फुफी, चाबी तारकन रे, मग होटो जना मन दे दे। हा, सोपाच चाबी लेलं फुफी। बरं। चाबी जारीच पर्सियर माय। ई बाळ्या लातो, और तांडे काही न राहतात तांडे। इन वेल्डिंग काय येतो का? हा, वो येतो। एक तांडे रो, वायर रो। हा, हा। सालगिरा रे आमची। हा, पच? तूच पूछनी आपण काय लायतो गिफ्ट? काय लायतो रे? जोरिया। जोरिया कोनी, इंग्लिश शब्द वापर। पर्स। पर्स। हा, एक मारा केळी रोज बांध। हा। काई कुत्रोची? पच? पर्स लाय कधी? लायो महाराज पर्स, पडगो आपण। अब ये चांदरीच महाराज 2.5 फुटे। पण पर्स लाय तो 3.5 फुटे। तुम्ही ती बजेट बेटे रे। वतन हिंडरी तो काय ह्याचा घसारो किचड्यावर बघ। वदाडा खेतेम मिलेगी। हा। खेतेम ले जाय टाइम ओके रे पर्स, पण सांजाई तो निस्त दी कसाच लेन चली आली। आणि हेटेरो कत मेला ई पोता। मग विचारा मग बाई हेटेर झोरे आतच। तुला भिया वाटे पर्यंत चिलाटून रोजचा फसली लोकांना मारतो। आणि एक वात मग कॅन्सल जाऊ धोतीवाळा खरोच खरोच पण दादा। काही? याजू सोबत फटाफट कर। काही पण। चिलाटीर बोचका कन कराई हागेर मत बेटे। का? हा? काही कचू? काही कच कोणी धोतीच मेल राव। कच काय हो? बेसकच मासा आतच गप्पा मारा। हा। जीवनेर दी सूत्र छ, पच वसो खाणो, सोब वसो रेणो। पच वसो खायवाळ्यान कने डॉक्टर कन जायेर गरज छेनी। अन सोब वसो रेवाळ्यान 10 रुपया केरी कनती मांगेर गरज पडेनी। छेनी। करता जीवन जगे सारू गीताच पाठ करू लागत, महाभारत अन रामायणच पाठ करू लागत, असं काही गरजे। ते चालू विषय प्रिया गयाबाई विलास राठोड, ये बापूर बोडी छ, येनेर समुती 101 रुपयारो बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। अतरा बोलतो मार सेवा नाते विराम दूचू, बोलता बोलता काही चूक वेगी माफ करा, प्रार्थना करू छू। करतानी केच। आलो, आजो रे भाया पोवराती, आजो। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय।